वीडियो बनो मुस्लिम जनता पार्टी बहुजन पेरमी अपेक्ष अंक व्यास मेतुमणि एवगे मैं हलावत नगर सभा नियोज्य सभापति अमीन मेतुमा एवगे मैं राष्ट्रीय संविधान शीलु दिन आगे मैं वगैम क्रियाकारी महत्व के अवसर मंदिर तरह अद लंका देशपाल कर्णीय उत्तरां डिस्ट्रिक्ट मुस्लिम दलदाव सुविशेषी दवस इकपत्ति गोटाबे राजपक्ष मेत्तुमा पटे जनाधिपति विलायन विलावक अतिगरु महिंद राजपक्ष मेत्तुमा अगमति कालक अपे रजाक्तुल नायकत्व पिलिगन्नाव मुस्लिम नायकेक्किन विलावक विशेषयेन्म जनाधिपति नीतिज्ञ अलिसब्री मेत्तुमा मुस्लिम जनता नायकत्व विलावक मे पुत्रां डिस्ट्रिक्ट मुस्लिम अपेक्षक अपे रिया सहोदर अव पार्लमेंट एवंट पुडवाम नान एकतमय सुविशेषी अवस्था अभी दगिनवाद यदा गोटाबे राजपक्ष मेत्तुमा किव मुस्लिम सुडुतर जनतावट मे पोहट्टुव पक्षयट एकतु वेला अभी सियलु देनाम जाति भेद पक्ष भेद सियलु देवल अमतक करला मेरटे संवर्धनय एवगेम जाति अतर सुहृदतावय समगिय तहवुरु किरीम सदहा सीरु जनतावट आराधना किंवा इतरदी अभी पिलिगन्नोण मेरटे बहुकुल जनताव गोटाबे राजपक्ष मेत्तुमाट कंद देनकोट मुस्लिम कियागन्नाव देशपालन जातिवाद अवसरण पणंगत्त एनिसा अपे मुस्लिम जनताव इता कुडा प्रमाणयक अपिट कंद लबा दुन्नत बहुकुलयक अपे मेत्तुमा නමුත් ගෝඨාභය රාජපක්ෂ මැතිතුමාගේ දර්ශනය මෙතුමාගේ අරමුණ මෙරටේ බහුතර එතුමාට ඡන්දය ලබා ගන්න පිරිසට පමණක් සේවය කිරීම නොව මෙරටේ සියලු ජාති මුස්ලිම් දමිල කතෝලික බෞද්ධ ඇතුළු මෙරටේ ජීවත්වන සියලු ජාතීන්ට අවශ්‍ය ආරක්ෂාව රැකවරණය පමණක් නොව मेरठे संवर्धने लवा दीन तमय तुमागे अरमुण वेला दीन्ने एनन अपी यदा मुस्लिम जनता वयं इदे मे पक्षे नैतुना न अपिट नवत गोटाबे राजपक्ष मेत्तुमा एक इन्नवा कियन पणिविडे लवा दीन्न पुलुवन एकम अवस्थाव तमय एलमेन अगोस्तुपा आश्रयदा निसा अपी विशेषयेन्म मुस्लिम सहोदरुलंट अपि इल्लीमक् करनवा मेक මම ගම්පහදිස්ත්‍රික්කයේ නියෝජනය කරන හිටපු පළාත් සභා මන්ත්‍රීවරයෙක් හැටියට අපි අද මුස්ලිම් ජනතාව ගම්පහදිස්ත්‍රික්කයේ සැදී පැහැදී ඉන්නවා පොටු වල ඡන්දය ලබා දෙන්න. ඒකදී අපි ගම්පහදිස්ත්‍රික්කයේ මුස්ලිම් අපේක්ෂකයෙකු නොවුණත් අපි සිංහල අපේක්ෂකයෙකුට ඡන්දය ලබා දෙන්න අපේ මුස්ලිම් සහෝදරයෝ ඉදිරිපත් වෙලා තියෙනවා. මේක තමයි ගෝඨාභය රාජපක්ෂ මැතිතුමාගේ බලාපොරොත්තුව. මේ තමයි ගෝඨාභය රාජපක්ෂ මැතිතුමාගේ අරමුණ. එවගේම මේක තමයි අපේ රජයේ අරමුණ වෙලා තියෙන්නේ සිංහල සහෝදරවරු අද මේ රියා සහෝදරයන්ට අංක 1ට මනාපය දෙන්න කියලා මේ අපේක්ෂකයෝ අපි ඉස්සරහා කෑ ගහලා කියනකොට අපිට ඇත්තටම සන්තෝෂයි මොකද අපි ගම්පා දිස්ත්‍රික්කය තුල වගේම අනිකුත් පළාත්වල අපේ මුස්ලිම් සහෝදරවරු සිංහල සහෝදරවරුන්ට පොට්ටුවට ඡන්ද ලබා දෙන්න ඉදිරිපත් කරලා තියෙනවා මේක තමයි මේ රටේ විය යුත්තේ ඒක අපි කෙමින් කෙමින් සිදු කරගෙන යනකොට අපි කවුරු බලයටවත් කවුරුපත් උනත් අපේ දින සංස්කෘතිය ප්‍රශ්නයක් අපේ දින ආගම ප්‍රශ්නයක් අපේ දින පාසලක ප්‍රශ්නයක් අපේ දින ක්‍රීඩා පිටියක ප්‍රශ්නයක් අපේ පල්ලිය ප්‍රශ්නයක් කතා කරන්න අපේ නායකයෙක් උනත් අපේ නායකයෙක් හැටියට තමුන් වහන්සේලාගේ පක්ෂයේ විසින්
गोटाबे राजपक्ष नक्मा विसी ओबतुमा गार लबा देने दीना होंदम अवस्था होता मे अवस्था एनिसा मे अवस्था उपरे में प्रयोजन अरगन मे वेलावे होट्टु लकुनट तंदे दाला रिया सहोदरयाव पार्लिमेंटोट यवंड एहेमुनु मुस्लिम सहोदरवरु उत्तरम डिस्ट्रिक्ट के पमनन नमे मे लंकावे मुस्लिम मिनिसु जयग्रहणय करंड पुलुवा वडबिलोन अपने अंड पुलुवा हकियाव लबिना एवागे विशेष मतक करन्न ओना අපි අහලා තියෙනවා පෞද්ගලික කාලය තුළ මේ ඇමතිවරු ඇතුළතපත් වෙන්නේ අපේ විපක්ෂය එහෙම නැත්නම් ජාති නියෝජනය කරන රිෂාඩ් බදුරු දිල්ලා එහෙම නැත්නම් රවුෆ් වගේලා හැමදාම අපේ මිනිස්සු ඡන්දේ දෙනවා ඡන්දේ දෙනකොට ඡන්දේ දෙනකොට අපේ මුස්ලිම් ජනතාවගේ අඩුගානේ කුර්ආනයේ කතා කුර්ආන වේදිකාවේ කතා කරලා හදීසේ වේදිකාවේ කතා කරලා තමයි එයාලා ගිහිල්ලා ගමේ මිනිස්සුගේ ඡන්දේ ගන්න ගමේ මිනිස්සුන්ට ඔළුව හොදනවා ගමේ මිනිස්සුන්ට ජාතිවාදී පත්‍රෝනවා ඒ පත්‍රෝල ගන්නා චන්දවලට සම්මාන සේලාට වටිනා